हेलो दोस्त। हमार भाई अपने सबन कैसन बानी। हम हैप्पी सिंह अपने लगन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। मेरे दोस्त मेरे भाई, आज हम आप सबन खातिर लेके आइल का बानी भोजपुरी क्लास 10 अध्याय 6 के। देखिए जौन भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के बारे में। ठीक क्वेश्चन हमने इस चैप्टर के करब जा लघु उत्तरीय प्रश्न का लघु उत्तरीय प्रश्न। ठीक तो एमे जौन लघु उत्तरीय प्रश्न इस चैप्टर के जौन बन रहल बा इस सभी क्वेश्चन के हमने देखब जा। अपने सबन खातिर 6 क्वेश्चन लेके हम आइल बानी। ठीक इस चैप्टर से 6 क्वेश्चन लघु उत्तरीय जौन क्वेश्चन बा उ बन रहल बा। ठीक तो जौन क्वेश्चन बन रहल बा ओकरा के हमने देखब जा। ठीक अच्छा से अपने सबन भी साथे साथे बैठी आ नोट्स बनाई, तबे जाके अपने सबन अगर सोचले जे बानी कि क्लास 10th में अगर हमने के 95+ नंबर आ जाए 2025 में, तो अपने सबन के साथे साथे नोट्सो बनावे के पड़ी। ठीक नोट्स बनाई साथे साथे, अगर नहीं बन पावत नोट्स अपने से देखी तो हम अपने के नंबर भी बोल ले बानी। आज भोजपुरी कोनो मानी हार्ड सब्जेक्ट नहीं के, आसान बा। ठीक नंबर बा हमार 95 23 11 23 63। ठीक बा वीडियो के देखी आ लास्ट में ए पर वो मैसेज करी अपने के फ्री में ई सभी क्वेश्चन के जौन बात PDF मिल जाए। ठीक चलिए हमने स्टार्ट करता है सर क्वेश्चन। आज के पहला क्वेश्चन जौन बा हमनी के वो क्वेश्चन बा देखिए कि डॉक्टर अंबेडकर के प्रारंभिक शिक्षा लेवे में काहे दिक्कत होत रहे। यानी डॉक्टर अंबेडकर जौन बानी वहाँ के शुरू के जौन शिक्षा बा उ पावे में, वहाँ के शिक्षा लेवे में का दिक्कत होत रहे, ये क्वेश्चन बा। देखिए वो घड़ी के सामाजिक व्यवस्था भेदभावपूर्ण रहे। माने जावना समय में अंबेडकर जी रहनी ओबरा के समय में जौन समाज जौन बा ओबरा के समाज में व्यवस्था कैसा रहे, भेदभावपूर्ण। यानी कि भेदभाव रखे वाला, ऊंच नीच छोट बड़ के भेदभाव रखे वाला ई सामना करे के पड़त रहे अंबेडकर जी के। देखिए डॉक्टर अंबेडकर दलित समाज से रहनी, साथ ही साथ है डॉक्टर अंबेडकर कौन समाज से रहनी, दलित समाज से रहनी। देखिए डॉक्टर अंबेडकर के डेग डेग पर बाधा विघ्न के सामना करे के पड़ल। माने वहाँ के हर आगे एक एक कदम पर, देखिए डेग डेग का मतलब होला कदम कदम पर, एक एक कदम पर बाधा विघ्न के सामना करे के पड़त रहल। देखिए पढ़ाई पूरा करे खातिर वहाँ के लगे रुपया पैसा भी ना रहे। का रुपया पैसा भी ना रहे वहाँ के पास में। तो अपना समझत बानी कि अगर देखी एक तो भेदभावपूर्ण समाज रहे हो बेरा, एक साथ साथ वहाँ के दलित परिवार से रही तो वहाँ के साथे भेदभाव भी होत रहे। ठीक बा ऊंच नीच के ओका साथे साथे देख देख पर वहाँ का बाधा विघ्न रहे। ऐसे काहे कि वहाँ का पढ़ाई पूरा करे खातिर वहाँ के पास में रुपया पैसा भी ना रहे। तो अपने समझ गए नी कि जौन हमनी के क्वेश्चन बा कि डॉक्टर अंबेडकर के प्रारंभिक शिक्षा लेवे में काहे दिक्कत होत रहे, तो ये क्वेश्चन का अपने समझ गए लोग हम आशा करत बानी। ठीक चलिए 2 नंबर जौन क्वेश्चन बा हमनी एक देखत बानी जा। 2 नंबर क्वेश्चन बा कि डॉक्टर अंबेडकर के उच्च शिक्षा खातिर की मदद कैलक। यानी डॉक्टर अंबेडकर के जौन उच्च शिक्षा पावे के रहे, आगे के शिक्षा पावे के रहे, इस शिक्षा खातिर की मदद कैलक वहाँ के। तो डॉक्टर अंबेडकर के उच्च शिक्षा खातिर बड़ौदा, देखिए बड़ौदा बोल दिए, बड़ौदा नरेश नाम का रहे, फिर से देखें बड़ौदा नरेश वहाँ के छात्रवृत्ति दिहली। ठीक मदद कैनी, मैंने वहाँ के का कैनी छात्रवृत्ति देनी यहाँ के कि उच्च शिक्षा अपने पाई। कहल बा कि जहाँ चाह वहाँ राह। तो देखिए डॉक्टर अंबेडकर के भी चाह रहे वहाँ के पढ़े के आगे के, तो वहाँ के देखिए एगो राह मिल गई कि ना, रास्ता मिल गई कि ना, यही से कहल जाला अपने पढ़ाई करी। ठीक बा अपने के सब कुछ मिली। अगर अच्छा रिजल्ट खातिर अपने सोचत नहीं तो अच्छा से अपने के पढ़ाई भी करे के पड़ी। ऐसा ना कि बिना पढ़ले अगर सोचे कि 95 से ज़्यादा नंबर आ जाए भोजपुरी में, तो इहो संभव नहीं है। आसान तो बा भोजपुरी लेकिन संभव नहीं है। ठीक तो एक खातिर पढ़ाई करी अपने। देखिए 3 नंबर हमनी के क्वेश्चन का बा शिक्षा का बारे में अंबेडकर के
का कहनाम रहे, यानी शिक्षा के बारे में अम्बेडकर जी के का कहनाम रहे एकरा बारे में बताएं। ठीक, वहाँ के का कहनी शिक्षा के बारे में सुनी। शिक्षा के बारे में अम्बेडकर के कहनाम रहे कि शिक्षा एगो ऐसन चाबी ह जौना से दुनिया के सब ताला खुल जाला। यानी शिक्षा एगो ऐसन चाबी बा कि अगर शिक्षा केहू के प्राप्त हो जाता तो ऐसे सब कुछ दुनिया के जौन चाही जौन सब कुछ मिल जाई। तो उहे अम्बेडकर जी कहनी कि एगो ऐसन चाबी बा कि जौना से दुनिया के सब ताला खुल जाला। ठीक, अगर अपने लगे के शिक्षा बा, अपने के पास बुद्धि बा, तो अपने सब उ काम कर सकतानी जौन अपने सोचतानी। ठीक बा, देखी उहाँ के शोषित पिछड़ल लोग के हर हाल में शिक्षा प्राप्त करे के सलाह दीनी। देखिए उ खुद दलित परिवार से रहनी, तो वहाँ का सोच रहे कि जितना भी दलित परिवार या शोषित परिवार या पिछड़ा वर्ग के लोग जो रहे इ लोग के हर हालत में शिक्षा प्राप्त करे के चाहिए। काहे कि इहे एगो ऐसन चीज बा शिक्षा कि उ सब आदमी के उससे ऊपर लेके जा सकता, आगे बढ़ा सकता। ठीक बा, ज्ञान आई तबे जाके कुछ हो पाई। देखिए आगे देखिए अब 4 नंबर क्वेश्चन हमनी के कि चौथा नंबर क्वेश्चन का बा, शोषित वंचित लोग खातिर अम्बेडकर जी के का सलाह रहे। यानी कि जितना भी शोषित वर्ग की वंचित लोग जो रहे वो लोग खातिर अम्बेडकर जी के का सलाह रहे। यानी कि जो दलित परिवार के जो छोट जाति के जो लोग रहे वो समय जो जाति बोले जाए, छोट जाति उच्च जाति ए तरह के बात होत न रहे। तो शोषित और वंचित लोग यानी कि जितना भी छोट छोट जाति के जो लोग रहे वो लोग खातिर अम्बेडकर जी के का सलाह रहे, ये बताओ। देखिए तो दलित शोषित आ वंचित वर्ग के सामाजिक सम्मान आ अधिकार दिलावे खातिर अम्बेडकर जी बहुत संघर्ष कैली। ठीक का, देखिए जितना भी दलित परिवार शोषित आ चाहे वंचित वर्ग के सामाजिक सम्मान यानी कि समाज में वो लोग के सम्मान दिलावे खातिर आ समाज के अंदर अधिकार दिलावे खातिर अम्बेडकर जी बहुत संघर्ष कैनी। जितना भी दलित परिवार के लोग रहे समाज में मतलब कि सम्मान ना मिलत रहे, अधिकार ना मिलत रहे, तो ओकरा के दिलावे खातिर तो बहुत वहाँ के संघर्ष कैनी। ठीक बा, देखी एक साथे उहाँ के शोषित पिछड़ल लोग के हर हाल में शिक्षा प्राप्त करे के सलाह दिली। ई हमनी के मेन क्वेश्चन के आंसर बा। ठीक बा, यहाँ ध्यान देम लगी। चलिए 5 नंबर क्वेश्चन के देखे, अनुसूचित जाति के लोग खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कब भइल। ई डेट याद रखम, ई ऑब्जेक्टिव में पूछल बा कि अनुसूचित जाति के लोग खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कब भइल रहे। ठीक बा, देखिए आंसर सुने, डॉक्टर अंबेडकर के मांग पर यानी डॉक्टर अंबेडकर जी के मांग पर ई घोषणा भइल रहे सन 1932 में। कब? 1932 ईस्वी में ब्रिटिश सरकार अनुसूचित जाति के लोग खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कैलस। कब कैलक? तो 1932 ईस्वी में पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कैलक। हम बार बार कहत बानी, अगर देखिए अगर अपने जौन ई चैप्टर के एक्सप्लेनेशन जौन नहीं देख ले, जाके चैप्टर के एक्सप्लेनेशन वीडियो के देखिए अपने फुल, वहाँ पे पूरा हम डिटेल में पढ़ैले बानी अपने लगन के। अगर वो देख लेता नी नु तो अपने से एगो क्वेश्चन ना छूटी, चाहे सब्जेक्टिव होके चाहे ऑब्जेक्टिव होके। ठीक बा, चलिए वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में अपने के लिंक मिल जाई, वहां से जाकर अपने देख सकता नहीं जा। 6 नंबर क्वेश्चन जौन बा ई देखब जा हमने। देखी पूना पैक्ट में का रहे, यानी जौन पूना पैक्ट जौन भई रहे उमें का रहे। देखी पूना पैक्ट में समझौता जौन भई रहे उ गांधी जी के बारे में, केकरा? तो गांधी जी और डॉक्टर अंबेडकर जी के बीच भई रहे। केकरा? डॉक्टर अंबेडकर जी के, गांधी जी के बीच में और डॉक्टर अंबेडकर जी के बीच में ई समझौता भई रहे। देखिए एकरा बारे में 1932 में ब्रिटिश सरकार अनुसूचित जाति के लोग खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कैलस। कौन बेरा? तो 1932 ईस्वी में ब्रिटिश सरकार जौन अंग्रेजी सरकार जो रहे, अंग्रेज के सरकार, वो 1932 ईस्वी में जौन की अनुसूचित जाति यानी कि दलित परिवार के दलित वर्ग के जौन लोग रहे ओकरा खातिर पृथक निर्वाचन मंडल के
घोषणा कैलस। अब ई पृथक निर्वाचन मंडल हो का, एमे का रहे ऐसा देखिए, एमे ई व्यवस्था रहे कि अनुसूचित जाति के लोग आपन प्रतिनिधि अपने वोट से करे। कहे का मतलब जितना भी मतलब दलित परिवार के चाहे छोट वर्ग के जोन लोग रहे हो बेरा, ठीक, उ सभी लोग आपन जोन वोट बानू अपने प्रतिनिधि के करे, यानी कि वही लोग में से कोई एक आदमी, मतलब कि जैसे कि मान ली कि अभी विधायक भइल, मुखिया भइल, तो ओह बेरा वही विधायक मुखिया कुछ भी होके वही लोग के जाति में से कोई एक व्यक्ति खड़ा होई, लड़ी आ उहे लोग वोट करी, दोसर केहू ना वोट करे, ई बात रहे। देखिए महात्मा गांधी ई व्यवस्था के खिलाफ आमरण अनशन कैनी। कहे का मतलब ई जोन व्यवस्था रहे नु एकरे खिलाफ महात्मा जी का कैनी, आमरण अनशन कैनी। ठीक, आमरण अनशन कैनी यानी कि खाना पीना त्याग देनी, ठीक, यानी कि खाना छोड़ देनी। ठीक, डॉक्टर अंबेडकर महात्मा गांधी के मान राखत पृथक निर्वाचन मंडल के जगह दूसरा व्यवस्था पर सहमत हो गईनी। यहाँ पे गलती लिखा गई बा, हो अली, हो रहे चाहिए यहाँ पे, हाँ ठीक, हो अली। तो देखिए कहे का मतलब कि महात्मा गांधी जी का वहाँ का मान रखनी कि अब आमरण अनशन पर अगर बानी, अगर नहीं मान रखत तो गांधी जी के तो इंगे बिना खैले मृत्यु हो जाए। तो आमरण अनशन खातिर, मान रखे खातिर गांधी जी का कहनी ई व्यवस्था पर सहमत हो नहीं। ठीक, ई दोनों महापुरुषन के बीच में एगो समझौता भइल। ठीक, जौन पूना पैक्ट के नाम से जानल जाला। इहे समझौता के कौना पैक्ट से नाम से जानल जाला, पूना पैक्ट के नाम से जानल जाला। देखिए जौना के पूना पैक्ट के नाम से जानल जाला, तो ई बात याद रखें, कौन नाम से जानल जाला, तो पूना पैक्ट के नाम से जानल जाला ई समझौता के। ई समझौता अगर पूछल जाए कि अपने से अगर क्वेश्चन पूछ लवल जाए कि पूना पैक्ट केकरा केकरा बीच में भई रहे, तो गांधी जी और डॉक्टर अंबेडकर जी के बीच में समझौता जौन भई रहे एकरे नाम पूना पैक्ट रख देवल गई रहे। डेट पूछल जाए अपने से कब भई रहे, तो 1932 ईस्वी में। कब? 1932 ईस्वी में, याद रखम जा। ठीक बा, तो आशा करत बानी कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल होई। अगर अच्छा लागल होके तो अपने दोस्त के पास में भी शेयर करी, आप वीडियो के लाइक कर ली और चैनल के सब्सक्राइब करके बनल रही चैनल पर, जैसे कि अपने सबन के नेक्स्ट वीडियो भी मिलत रहे, आगे वाला वीडियो भी मिलत रहे। तब खातिर अपने सबन से विदा लेत बानी। जय हिंद, जय भारत।